शाह रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक वरी अस्सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। ढट में वञनि ढोल काणियारी काक करे, आऊं अॻी आहियां ॿुधी तुंहिंजी ॿोल, तोखे सारे सिपरी रुनम मंझि रतोल, टिकाणा ऐं टोल वस मूं वह थिया, सोढे सर नयो हथ करंघर सिखणो, राणी जे रिहाण खे सिकी साह पियो, पसां कीअं ॿियो तोरे अखड़े नसीं। राणी ऋण कयो जॾहिं मुंहिंजे जीअ सी, मन में धरे विधियो दॿी धड़ ॿियो, ॿुझां ॿहर वियो हयो हंध न हेकड़ी, रोवां थी राणा हंध निहारियो हुजरा, पेई खह खटनि ते थिया पलंग पुराणा, धरियाणी धोड़ा थिया वर विहाणा, जायूं गुल जबाब वण तूं रह कोमाणा, मेंधरा माणा तोरे कंदसि किन सी, जीअं ईंदे मोटी मेंधरा वॾी जाड़ कया, वर न हुई भला हूंद जिटे मूं जागा, त सुतीअ जे सुञाव सोढा सॻाई थिए, जग जीअं ते चव सोढो तीअं न सुखियो, राणो तीअं न रोव ॻोढ़ो जीअं ॻल ॻड़े, तन बाॻियूं बस जे कंधे काक ककोरिया, सोढे रह सरतियूं काक न अचे कस, राणी पाए रस तन ॿेड़ी जीअं ताणियो।